नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। जम्मू खेतर प्राचीन काल थमां गै रजवाड़ें दी खेढें दा थाह्र रेह्दा ऐ। इस गल्ला जम्मू इक ऐतिहासिक थाह्र ऐ। केई ऐतिहासिक थाह्र ऐसे न जिं'दा नांऽ नशान गै मिटी गेदा ऐ। जम्मू बदेशी हमलावरें दे आस्तै रस्ते च आने आह्ला शैह्र हा। ओह् अक्सर अखनूर दे कश चन्हाब दे पार जम्मू ते सियालकोट च लूटमार करियै अग्गें बधी जंदे हे। महमूद गजनवी ने लाहौर ते पुंछ उप्पर दो बारी हमला कीता। जम्मू बिच्चें लंघियै कांगड़ा उप्पर हमला कीता। मोहम्मद गोरी ने बी ऐसा गै कीता। तुगलक ते लोधी दे सुल्तानें द्वारा इस खेतर च कीते गेदे विनाश दी गाथा इतिहास च बड़ी असानी कन्नै लब्भी जंदी ऐ। इ'यै बजह ऐ जे प्राचीन काल दे भवन इत्थैं बैल्ले-बैल्ले गै लभदे न। केइयें दे नांऽ नशान गै मिटी गेदे ते केई अज्ज खंडहर दे रूप बिच साढ़े सामनै खड़ोते दे न। जम्मू खेतर च जेह्ड़े बी ऐतिहासिक भवन लभदे न, उ'नेंगी दिक्खियै एह् अनुमान लाया जाई सकदा ऐ जे ओह् विशाल ते खूबसूरत मैह्ल, किले, मंदर होंदे होने पैह्लें। उं'दे बचे-खुचे दे अवशेश उं'दी खूबसूरती दा उदाहरण पेश करदे न। आखरी सदियें च सूरी ते मुगल शासकें इस खेतर च किश निर्माण कराइयै किले, मैह्ल, सराईं ते बाग बनवाए हे। वक्त दे चलदे ओह् अज्ज खंडहर बनी चुके दे न। जम्मू दियां किश जगहां 50,000 दा लेइयै 2 लक्ख साल परानी मानव संस्कृति कन्नै सरबंध रखदियां न। इत्थां दा पुराने युगें दे पत्थरें दे औजार मिले दे न। इं'दे चा किश मुट्टे ते बेशकले न ते किश उत्तम शिल्पकारी दा नमूना पेश करदे न। अगर अस जगहें दी गल्ल करचै तां इं'दे च तवी कंढे बस्से दा नगरोटा, कूटा, बसंतर घाटी च, सांबा दे कश नंदी, मनानू, पलथ, लखनपुर, कुरू, पिंजनी बगैरा थाह्र शामल होंदे न। इं'दे अलावा दयाला चक्क उधमपुर जिले च गंभीर खड्ड दे कच्छ बस्से दा ग्रांऽ कृष्णपुर नगरोटा दा अति उत्तम पत्थरें दे औजार मिले दे न। इ'नेंगी दिक्खियै इ'यै बझोंदा ऐ जे प्राचीन काल च एह् थाह्र मानव सभ्यता दी पालमा करदे हे। अखनूर मांडा च हड़प्पा ते हड़प्पा दे बाद समें दी लाल सलेटी ते काली मिट्टी दी ठिकरियां मिलियां, जेह्ड़ियां के 2-3 ज्हार साल परानी ईस्वी दियां न। इ'यां गै सुद्धमहादेव, जिसगी अस प्रसिद्ध तीर्थ स्थल बी आखने आं, इत्थै पत्थरें दा बने दा शिव मंदर ते बौली प्राचीन काल दे बने दे मन्ने जंदे न। बौली दी कंधें च लग्गे दे पत्थरें उप्पर अति विशाल मूर्तियां बनी दियां न। मंदर दे चबूतरे उप्पर खुब्बे दा त्रिशूल अद्धा भज्जी दा ते उसदे भज्जे दे जेह्ड़ा हिस्सा ऐ ओह्दे उप्पर संस्कृत च नागवंश दे राजा विभू नाग दा नांऽ लिखे दा, जेह्ड़ा कि चौथी पंजमीं ईस्वी च होए दा। इस सारी पड़ताल कन्नै असेंगी इस गल्ल दा पता चलदा ऐ जे साढ़ा डुग्गर प्रदेश अपनी गोदा च प्राचीन संस्कृत दे केई खजाने छपैलियै बैठे दा ऐ। वक्त दे कन्नै एह् खजाने खंडहर बेशक्क बनी गेदे न, पर असेंगी इ'नें खंडहरें उप्पर बी बड़ा गै मान बझोंदा ऐ। एह् ही मेरी अज्ज दी गल्लबात। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसले तक मिगी तुस आज्ञा देओ। धन्यवाद, शुक्रिया।